हाँ जी, तो राम राम जी सारा ने, स्वागत है आपका अपने एक नए से छोटे से प्यारे से व्लॉग में। उम्मीद करां कि आप भी ठीक होगे, हम भी ठीक हाँ, और आपका पशुधन भी ठीक होगा, हमारा भी ठीक है फिलहाल तो। और देखण लाग रहे होगे आप, पाछे बहुत ज़्यादा अंधेरा है और टाइम हो रहा है, 5 बज रहे हैं। तो इब भी 5 बजे भी इतना सारा अंधेरा रहे है, तो आप है नी इब ज़्यादा बखत तो नहीं उठदे आप, जुकर 4:30, 5 बजे डांगरां के लाग्या करां हाँ, क्योंकि फिर 6 बजे तक जमा अंधेरा रहे, 6 बजे दूध काढ़ना हुआ आपा ने, उस टाइम तो पहली पहली आप सारा काम कर दिया करां हाँ। वे दिखदे होगे आपने पाछे टबां में नून ते नून रोला पोलिया करण लाग रहे हैं। देखो, ये मैंने सारे डांगर नीर दिए, इसके ये चाटा में हाथ मारना पूरा राम भाई। अरे भैया ने चाटा में हाथ मारने बिना के ले रहे हाँ। और मैं बोली इन्ने सुबह ई थोड़ी देर पहले महा व्लॉग स्टार्ट कर ले भाई, एक बार स्टार्ट होए बाद में तो रेगुलर चलता ही रहे है, और एक करके स्टार्ट ही नहीं हो नी, फिर नु सोचा आज स्टार्ट तो होए को रहा है, छोड़ दो नी। तो या बना है, मैं बोली व्लॉग स्टार्ट कर ले, नु को मैं नया कर रहा। किमें किमें तो बहाना मार। इसका बहाना यो मिला कि भी मैं नया कर रहा, ये काम थे। अपन दाना गेर दिया है सुक्की तूड़ी के ऊपर, ये शाम वाली एक्स्ट्रा तूड़ी बच रही थी, यहाँ पे गाय ने खुआवांगे, इनका आगे आप सुक्की तूड़ी के ऊपर दाना गेरांगे। और परली साइड गां काटी बाछी है, उन्हें फीड, साइलेज, चोकर और तूड़ी, ये सब कुछ दे दे के ना इनका पेट भर देंगे। और आजकल है नी, मैं तो ठंड हो रही है, मतलब नॉर्मली सी ठंड सी हो रही है। और मैं गल्ला है नी, इब हफ्ते तो है नी इतने ज्यादा मच्छर आ गए, बड़े बड़े वे रहन तो वे जीरी आले हैं, जीरी आले तो कोनी, वे आके सुते रहे हैं फिर भी। कुर्ता में कोई बुड़का भर ले, मैं संत जमान तो फड़ाए रखे। और ईब कोनी उरे, एक भी मच्छर कोनी ईब उरे। और मैं संदेश आता जुकर अंधेरा रहूगा नी, इतना कोनी आवे वे। देखो ये उड़न लग रहे, कितना बड़े बड़े एडड मच्छर हैं। तो ईब लग अंधेरा थोड़ा सा चानना होया नी, मतलब आधा अंधेरा आधा चानना, गुदड़ा गुदड़ा सा दिन होए करे नी, उस टाइम पर बहुत ज्यादा दुखी करे है डांगरा ने। मैं आपने आज वीडियो बना के दिखाऊंगी कि भाई कितने दुखी करे है डांगरा ने भी। है ना भाई, मैं साला सेबा में तो सेब कर लिया चोरी, ये वो इस पर खाया नहीं जा रहा पूरा। क्यों तमाशा करा, खुआ दे, खुआ दे यार, सेब खातर कुछ भी कर सकती है। इसने बेचारी ने नहीं, मन थोड़े ही गेड़े थे वे। और इसने फिर पापड़ पा के उरे, वो काट के गेड़े, आंधी बाजी आई उनके ऊपर। जमा धक्का करा मेरे गला नु, कही, "ये खान दे।" मैंने महा ना, ये गंदे है। मसान लिया बड़ोगे। हाँ, या केला के पापड़ होए, सेब साब के पापड़ होए, जिसते आए खा ले आपने। ये इन चीजां की चाकटी बहुत है। और आज आपने लिए हैं एक पेटी सेबा की, 16 किलो की पेटी थी वा, और 6 किलो तो हरियाणा पैर की। वो देख, कुकर देखण लाग रही है। सेब खा के 6 किलो। सेब मीठे थे। जुकर है नी, आड़े को टप्पा था एक, वैसे तो 100 रुपये किलो देवे हैं, लेकिन आपने कितने पड़े वे? 35 रुपये किलो। हाँ, जिस टाइम पे वो 35 रुपये किलो पड़े, इस टाइम पे सस्ती सेब हो तो सेब दे दे करो भैंसा ने। इब आगे सी गाजर सस्ती होगी तो गाजर खुआ दिया करो भैंसा ने। हाँ, नो भी 35 रुपये किलो, 40 रुपये किलो तो दाना भी खुआवा यहाँ पे भैंसा ने। वो तो ये चीज खुआ दिया करो भैंसा का, थोड़ा हम मन राजी हो जी। मौसमी जो फल हुआ है नी, आदमी ने भी खाना चाहिए और इन्हें भी खुआ देना चाहिए बेचारिया, नहीं है के बाजार में जावे। मौसम का, मौसमी फल नहीं, मौसम के हिसाब वाला फल। हाँ, मौसमी फल का मतलब उस मौसम का जो फल हुआ है, इस मौसम का फल, जिस तरह सेब है। इब आगे सी गाजर आओगी, जद गाजर खुआवांगे इन्हें। हाँ। तो ये चीज आप दे दिया करा, हाँ, और जुकर ये साक्षी वर्गी या तो, हाँ, ये जुकर बुरी कोन गई है मेला में लगे। बाकी ये मेला में जान तो बहुत लाड़ी हो जाएगी इन चीजां की। हाँ, फिर तो इन्हें नई नई चीज, जुकर लाडू, काल मैं रसगुल्ला खांदा देख लिया साक्षी ने। साक्षी तो धक्का कर लिया, बोले, "आन दे, मन्ने खुआ पहले ही।" तो ये चीज, लाडू, रसगुल्ले, ये चीज खा के इसने बेचारी ने इतना बेरा कोनी यार, नई आई है नी। इन्हें मन तो लागे पहली मैं जिंदगी भर पहली बार सेब खाई होगी। ये तो लपट जे है, जिस तरह मीणी होगी। दाना खा गई क्या? दाना खा गई, दाना। ऐसा छोड़ रखे हैं। ये 6 किलो सेब खाए, उसका नाम का छोड़ा जो दाना इसने। उसका नाम का दाना छोड़ा है और आप ये काटे है नी। ये अच्छा, यो गुस्सा में हो गए, कौन सी ने बगा है, नो बताओ मन्ने पहले तो। दाना कौन सी ने बगा है, वो कुटेगी। इसने बगाए उड़ायो। रियाना, धारा टाइम हो रहा है इसका ही। इसका तो धारा का टाइम हो रहा है। और एक बात और आपने बता दूं, के नाम है, जिस टाइम पे ये रिहाना हो री थी नी, उस टाइम पे अपनी इन काटियां कानी कोई गोळ कोन थी माड़ी ही भी। इसकी आपने जर्नी की शॉर्ट वीडियो गेड़े भी होई है। उसमें आपने सारा ने पता लग गया होगा कि भाई कितनी के संभाल थी। या इसी सी थी जमा मगरमच्छ, उसकी मगरमच्छ के छिपकली सी थी या। हाँ, उसके बाद आई वे, उनकी उनकी ठीक ठीक संभाल थी। नॉर्मल ये थी भाई, दाना बच जांदा वो बगा देंदे और कर देंदे। उसके बाद आए मीणी आली काटी, मीणी आली काटी और सुल्तान। सुल्तान, उन तक आपन दूध पे जोर रखा। हाँ, उनने दूध बहुत पिया। उसके बाद आया दिलराज, उस पे भी दूध पे जोर। दिलराज ने भाई फुल दूध पिया। जो वो गां खड़ी नी बड्डी गां, उस सारा सारा दूध पी जे करदा वो गां, उसका हेज भी लागी थी करण ने, उसे के चुंगे करदा वो। और उससे पहली है नी, उस पाछे फिर या अपनी या रूबी आई नी, के बाद उसके बाद आई है अपनी लोबा और साक्षी आली काटी। इन पे आपन जो करे भाई शुरू दिन ते इनकी माया धोरे है बहंदी। तो ये दाना दूना सही हाँ, दूध भी इनने ठीक पाया। जो साक्षी आली ने तो दूध थोड़ा पिया, उसने पूरा दूध पिया। तो और इनकी वा होगी, और ईब आई है या, उनके नुहाण धुआण पे इतना वो कोन था, ईब इसके नुहाण धुआण पे और जोर दे रखे हैं। शैम्पू वाला नुहावा है। शैम्पू वाला नुहाऊं तो देखो, दिन भर बूढ़ी सी तो काटड़ी या माता का फूल है। दिन भर, दिन भर वो, ईब जो रूबिया ना पे है नी, नहर का पानी गला कोन नुहाया करदे, हाँ। ना शैम्पू गला नुहाया करदे। यूनिकॉर्न है नी, उसका नलका का पानी कोन मारदे और शैम्पू गला नुहावा उसने। अच्छा। तो ये फर्क होंदा जाण लाग रहा है इनका ना। ए भाई, एक बार मन्ने कमेंट करके सारे भाई नू और बताइयो, या झोटी आई उस दिन तै किमे तकड़ी होई है कोनी, बॉडी है कि नहीं? दूध तो कर गया 18 किलो। और इब किमे गात में इसमें जान आई है कि नहीं, नू बताइयो मन्ने जरूर। इसमें और भी तकड़ी हो जाए भाई, एक दिन नहीं, या बिल्ली का वो खागी बिस्ता, इसके साथ नहीं, ध्यान रखे करो भाई, म्हारे घरां बिल्ली है, इसने बिल्ली का लठ मारूंगा कदे न कदे तो मैं। या उसमें कड़े तूड़ी ताड़ी में पोटी करी और वो इसका आगा आ गई। मैंने फिर इसकी ठाणी सफाई करी, उसमें पाई मैंने। इसका कोई थोड़ा मोटा कोई इसका गया है बेचारी के, उस तो इसने एक दिन नहीं कुछ क्या है कभी मुंह कोन लाया जमा। अरे इसका पेट न्यारा चाल गया, इसका दस्त लग गए इसका कसूते। बात न्यू है, एक भैया ज्यादा खागी इसको उठा। हाँ, मेरे शुरू में तो मन्ने नू लाग्या भैया घणा खागी कड़े। हाँ, फिर या मैं खा, इसी झोटी तो कोनी भाई, खाण ते तो या भाई इसी चीज कोनी भाई, खाण ते या खाणा छोड़ दे भाई, ज्यादा खाण की वजह ते, हाँ, क्योंकि खाण की कैपेसिटी इसकी अच्छी है। तो फिर मैंने बाद में ध्यान करे, शाम ने देखा मैंने सवेरे आली वा करी जद, मैं हो इसका तो बिल्ली आला वो इसने नुकसान करया बिल्ली ने। हाँ। तो उस दिन या एक दिन बेचारी जमा जमा तंग रही है, पेट भी चाल्या इसका, जमा माड़ी होगी, एक दिन कुछ कोन खाया तो उस तो थोड़ा झटका लग गया, लेकिन या दोबारा उस दूध पर भी आ गई। और इब दोबारा तो इसने खाणा पीणा भी सही कर दिया शुरू। जो नी, मतलब, अपन तो या सेल खातर ल्या रखी, लेकिन जो कोई बढ़िया खुआण प्याण आला बंदा होगा नी, तो या अपनी साक्षी ने चित करेगी। हाँ, खाण पीण की तो पूरी तकड़ी है या साक्षी, और तो खागी दाणा सारा, या मंड रही है। या देख लो, कई भैंस जुकर के रह, जुकर ताजी ब्याई भैंस नहीं लगभग, हाँ, हाँ। कै तो तूड़ी कानी भाजेगी, कै साइलेज कानी भाजेगी खाण ने, भी दाणा खाण ते थोड़ी टले करे है। हाँ, हाँ। लेकिन या देख, तूड़ी न्यारी छोड़ देगी, दाणा दाणा खाण पे इसका घणा जोर है। हाड भरे बाद में फुल बड्डी तकड़ी झोटी हो जाएगी या। लेंथ मन्ने इसकी बहुत पसंद है, देखिए लंबी या, और नाड़ इसकी सीधी करवाई उन्होंने, देख कितनी लंबी नाड़ है। लंबी है। साक्षी ते भी लंबी नाड़ है इसकी, साक्षी की तो छोटी सी नाड़ है, देखो, इसकी लंबी नाड़ है। इसे खाण पीण में मतलब वो हो जे नी भाई, बढ़िया खुराक मिल जे, खाण पीण की या बढ़िया है तो या साक्षी ने चित कर सके है। कई डांगर पशु होवे है जो उनसे खाण में बढ़िया नहीं होंदे, अपनी वा रही परली उस पर खाया कोन जांदा, वा ज्यां तो माड़ी है। उस पर इतना कोन खाया जांदा कदे भी। माड़ी कर रखी, वा माड़ी कर रखी भाई, वा खांदी कोनी, ज्यां तो माड़ी वे। ये देख दुल्ला बरगा मुंह। क्यूटनेस देख ले, नू खारकी झोटी बरगा मुंह ले रही, भी दूसरे ब्यारी, फिर भी नू लागे भी खारकी होगी। छोटी उम्र है नी इसकी। अपनी काटियां की हाइट दिखा के लियाऊं तने। चल। तन्ने के इन सब ने दिखा लाऊं, मतलब। अच्छा, मन्ने दिखा दे ला ना, मन्ने के देखी इब काटी। हाँ जी, गौ माता जी, कैसे हो? फिट है काम है? कल मरोड़ इतनी हो रही है, मैंने को क्या है, मैं नोड़दी को आज सुबेरे बेरा है के बड़ी। अरे माटी में टक्कर मारा, अरे माटी में टक्कर मारा, धोया धाया फर्श के ऊपर है, माटी उछाला पैरां गले। तो मैंने सोचा अब इसने ले जाऊं, हटाण लागी न गल्ला पड़ ली। और या देखो, या अपनी रूबी हो रही है 1.5 साल की ना, 1.5 की के नाम है, कितने दिन की हुई है? या 12वां महीना ही, 12 तारीख ने 1 साल की होगी। बेरा नी 11वां ही 12 ना होगी, बेरा नी 12वां ही 12 ने 1 साल की होगी। इतने की हुई है, साल भर की होई कोनी है या। और या देख, और या होगी, या है दूसरे महीने में ब्याही थी साक्षी नी? हाँ, दूसरे में ब्याही साक्षी, हाँ, दूसरा में ब्याही थी, या अप्रैल में। या बेरा नी 4 की, बेरा नी 6 अप्रैल की जामोड़ी है। हाइट तो अपनी रूबी की खूब। रूबी की देख गां के बराबर, देख बड़ी गां के धोरै खड़ी है भाई। हाइट इसकी देखो, अच्छी हाइट हो जाएगी, देखो। हाइट तो इसकी खूब है। ये देखो। लेकिन फिर या या इसी इतनी हाइट लेण नै हो रही काटड़ी या। हाँ, बराबर पहुंच रही है, थोड़ा बहुत इसके मतलब थोड़ा बहुत सा फर्क है। बाकी या थोड़ी ही मैं के करूं, फिर मैं बोनी लागी। या बोनी रहेगी भाई, या बोनी इसकी माँ बोनी तो या भी बोनी, इसकी माँ ऊंची तो या ऊंची हो जाएगी। इसका आगे सा नी सरका, लप लप के खाण लाग रही। खाओ या, सानी तो है इसका आगे। राम राम जी सारां नै। अच्छा, के माल लिया है? बर्गर। ए बेटी चुप। अर देख, या आपकी माँ कितनी न्यू मजबूत है, देख या ढीली ढीली सी, देख। हाँ, इनकी बॉडी स्ट्रक्चर सेम आपकी माया पे है। देख, देख, या उरे तै देखो कर है ढीली ढीली सी। अर देख इसमें दिखाऊं, देख। या करड़ी है। करड़ी है, देख, या उरे तै वा ढीली है, देख, उरे को भी या टाइट टाइट है, वा ढीली है, या आपकी माँ बरगी बनेगी नुक्की नु। हाँ, या मजबूत है इसमें। शुक्र साक्षी करड़ा गात की है नी, नु या भी करड़ी है। या आपकी माँ जो ढीली ढीली है पेट आली, इसकी माँ का भी बड़ा पेट है, देखो कितना बड़ा पेट, इसका भी कितना बड़ा पेट। साक्षी का पेट कोनी, इसका भी पेट कोनी। नु कहा बोला बेच दे ना काटियां का, इतनी आग के कराएंगे, बता कुकर बेच दे। बेचनी पड़ेगी। हैं? बेचांगे। कै रुपया में? बेच दें, 1000 रुपये मिल जाएगी उतने। मैं बताऊं, सही बात बताऊं? मैं नहीं, मतलब अपने घर की काटी रियाना तै ला ले, रियाना नै बेच दूं 51 लाख में। अच्छा। हाँ। तो उस आली करो, बोलिया माँ बेचे है के? बोलिया हाँ भाई, मोल ऐसा कर दे भी किसे खरीदी नहीं जावे। ना के मेरी बात सुने। देख, सरस्वती 51 लाख, बंद कर एक बार। चल, जुकर हनी 51 लाख की बात बताऊं तने, सरस्वती 51 लाख की बिकी थी। तो सरस्वती इतनी हाइट है, लेंथ है, सारा सौदा उतना है। अच्छा। रंग में भूरी है, काली भैंस तो रेख पै जाएगी, लेकिन भूरी कोन पावे। और इब की बार या दूसरे ब्यात की है, चौथा पांचवा ब्यात में के बेरा सरस्वती इतना दूध भी दे दे या। अच्छा। हाँ, फिर दे दे जब देखियो। क्योंकि खर के नै इसने 20 किलो दूध काढ़ा है नी जिसने, तो वा तीसरा चौथा ब्यात में तो और ज्यादा देगी। अरे एक ब्यात का मान के चाल, 5-6 किलो दूध तो डांगर बधावे है। ठीक ठीक ला ले। क्यों अपनी साक्षी कोन बधांदी? साक्षी 2-2 किलो दूध बद्दी आई है हर एक ब्यात के लिए। मेरी बात सुन, खार की ने 18 दिया, दूसरे की ने 22 दिया, तीसरे की ने दिया 24, 25 कितना, इतना ही दिया बस, 25 किलो पहुंची कोन थी तीसरे ब्यात में। अच्छा, चौथा ब्यात में दिया इसने 28 किलो, जद चौथा वो ट्रैक्टर ले आई जद 28 किलो, और इब का 30 किलो पे पहुंची, पांचवी बार ब्यागी। अब इस उस्ता गई बदे भी कोनी, या पांच बार ब्याली बड़ी भैंस हो गई तो। फिर वा तो शुरू में 20 काढ़ रही, तो नू भी तो देख। फिर 2 किलो और बधा ले ले। 2 किलो कुकर बधा ले। और के? इब की बार देख, इसके ना 18 था। मेरी बात सुन, के नाम है, पिछली बार 20 काढ़ा है। 20 था, 2 किलो इब का बधागी, 22 किलो वो देगी इब का दूध। 22 किलो कुकरे भी कोन दे, 20 किलो तो या कर रही है, 22 कर तै दे दी, महीने की ब्याई कोनी होई। फिर महीने की होगी और के कद बधागी या? महीने की रह रही है, महीने की यार, एक बार महीने की होए बाद, पिछली बार 3 महीने के लगभग ब्याई हो रही थी, जद 20 किलो। चल, तोल दिए मेरे भाई में, 30 तोल दिए, अच्छी बात है। 30 के, इब की बार देख ली, 25 तै पार दूध तोल लगी यार। चल देखांगे। इब लग तो इसका नू कोनी मन में है कि भाई तूने 20 किलो दूध देने लग रही तो। इसके दिमाग में कोनी। हाँ, इब लग तो दूध देने वाला मूड पे कोनी आ रही। मूड में कोनी इब लग तो यार। अर ना अपन कर भाई, इसका जोर सी संभाल करया करा नी, जिस टाइम पर दूध तुलाया करा, वा संभाल भी कोनी इसकी। भाई, नॉर्मली दाना गेर दिया हाँ, अर वो कर दिया हाँ, गुड़ दे दिया हाँ, बस ले यू चीज चलन लग रही है। चलो देखते हैं कितना के करेगी। उसके बाद आ फिर एक के बेची। अच्छा, उसके आगे बता फिर। उसके बाद वारी पिड्डा। हाँ, उसने क्या की बेचेगी? उसने 11 लाख की बेची। वो तो उसमें ना तो लांबी, ना ऊंची, ना दूध, इब्बे और बता। इब्बे तो ब्याणी बाकी पड़ी है। हो जाएगा जब बात करिए। मेरी बात सुन, उसका बाबू, उसकी माँ। बालक की इज्जत होया करे माँ बाबू गला। ओ, वह कोनी होंदी भुगता। आहो। इब मैं बालक की इज्जत होवे है, जब बालक की मैं खुद की मैं करके दिखावे नी, तो इज्जत होवे है। इब माँ बाबू तो रियाना के भी आछे, मेरी बात सुन। जे वा दूध नहीं देवे, फिर जे वा दूध, जे मान ले 8-10 किलो दूध की झोटड़ी बन जाए वा, फिर उसने कौन पूछा था, नू मेरी बात सुन, आपे दोनों काम करा हाँ। करा हाँ नी? शर्मांदा ना करना पड़ेगा। काकू ने? हाँ। या तो कोई जरूरी कोनी, कम में भी जाम जे करे। गाल काढ़ काढ़ के करवा लेंगे। ना, इस बात का कोई पक्की गारंटी कोनी होंदी। तो मेरी बात सुनो, आप ही तो मान के चल भाई, आपा ने पूरा पूरा यकीन है उसका धोरा, मान के चल हाइट भी, आडड़ बड्यान देख के छोटी लागे है, धोरा खड़ी करके देख। हाँ, चलो, ये हाइट हुइट तो चलो होगी, कुल मिला के डांगरां में रलन तो लागी, आस्ते आस्ते करके ना। या जुकर साक्षी नहीं है अपनी, साक्षी जिस टाइम पा, उस टाइम पा जमा ए कोन थी या। इब या दिन भर, दिन भर आई साल बधती जा, ओड बिटोड़ा हो गया तो जमा पूरा। हाँ, साक्षी ने हाइट ले है चौथे ब्यांत लग पूरी। न्यूए वाले होगी, चाहे देख लिए चाहे। अच्छा, रही बात दूध की, दूध में जे या हाइट में और क्या है, मैं नहीं है तो कहण लग रहा है, तो आखिरी सौदा एक दूध है बच गया इस पे। अच्छा। दूध तो देना। अच्छा, अगली बता फिर, या आगे, या आगी, रूबी आगी, या क्या की बेचेगी? रूबी आगी, रूबी ने कोन बेच दे। अच्छा। रूबी, यो तो अपना बिजनेस है नी जो। यो तो सिर्फ डेयरी के उस पे है अपना बिजनेस ही। फिर पीसे कमाने होगे तो ना, दूध बेच के कमा ले, चाहे बाछड़ी बेच के कमा ले। बाछड़ी ने, इसने बेच देंगे, यहाँ पे 5 लाख की तो बेच देंगे। अच्छा, आगे आ जा। इसने? इसने भी बेच दूंगी 11-11 लाख का। ए, आगे इसने? इसने तो बेचो। इसने क्या तो कोन बेचा फिर, सारी यहाँ मोल कर दिया इसका भी, करे दे। इसने न्यू कोन बेचू, देख, बूरी भी पा जाएगी। और मीणी, के नाम है, मीणी कोन पा, बूरी मीणी बहुत रेयर चांस है। कट्ठे ही। चल, हाँ। चल मिल भी जाओगी। लेकिन 30 किलो में, जुकर अपनी फूलो 30 किलो प्लस की भैंस है। लेकिन उस भैंस की या काटी कोन पावे। अच्छा। या बात ऊपर तो भाई, सबसे पहली बात, वहाँ तो अपनी घर की भैंस और घर का झोटा ही काटी है, प्योर होम ब्रीड जिसने कहे के रहनी, या वा चीज या वा है। हैं? इसका बाबू भी अपना घर का, इसकी माँ भी अपना घर की, सारा सौदा अपना घर का। और प्योर ब्रीड तो वा होगी, जुकर इस पे भाई या अपना घरां जामी है, अपनी उसकी है, या कोई बच्चा देगी, काटी देगी नहीं, अपने झोटे का, अपने उसका। हाँ। तो सब तो प्योर सब। और इब लग तो मतलब पहली जनरेशन है या अपनी। हाँ, हाँ। आगे जुकर तीसरी चौथी जनरेशन अपने प्योर अपने भैंसां की हो जाएगी, नहीं वो अगर आगे जुकर आप साक्षी का काटा है भी सुल्तान, वो आगे उसके सीमन बन जाएंगे, तो आगे वो यूज करांगे, वो अपनी ब्रीडिंग का हो गया जिस तरह। उस तो आगे और बच्चे आओगे, वे आगे आया तो आगे और बढ़ते जाओगे, तो न्यू चौथी पांचवी पीढ़ी वो अपनी खुद की सारी ब्रीडिंग हो जाएगी नी। क्योंकि इसकी माँ अपनी उसकी कोनी नी, इस करके ने। हाँ, इसकी माँ अपनी ब्रीडिंग की कोनी, इसकी माँ अपनी खरीदी हुई है। खरीदी हुई है। या अपने घर की या है। अपनी घर की है। क्योंकि या है, या अपनी घर की होगी। घर की होगी। अच्छा, रिहाना भी है। तो इब रिहाना के जोन से बच्चे आवे, जुकर आगे या काटी आगी नी रिहाना वाली, या फिर और आगे मतलब अपनी जनरेशन और तकड़ी होगी, सेकंड जनरेशन होगी। वा भी अपनी प्योर उसकी कोनी, उसका बाबू बाहर का है। चलो, न्यू तो बाहर के बुल यूज करने पड़ेंगे थोड़े मोटे, तो इब घरां तो इतने होंदे कोनी। बात करूं मैं, इस पा पे अपने घर का बुल यूज घर का बुल इस पे अपने पे है कोनी। साक्षी का काटा यूज करके देखां। लेकिन कोशिश रहूगी भाई, जे कोई भूरा झोटा और तैयार हो जाए नी इनकी न्यारी तै, अपनी भूरी वाली लाइन तै न्यारा, भाई जिस तरह रांझा डाकू है, बागी है, दिलराज है, इन तै न्यारी कोई अलग भैंस का काटा हो जाए नी भाई, 27-27 किलो दूध की भैंस का काटा तैयार होवे, जद जाके नजारे आवे, क्योंकि फिर भूरा काटा तैयार होवे नी, क्योंकि अपने पे फिर अपनी भैंसां यूज करण ना अपन झोटा। इब मैंने बहुत वेट रहा भी कोई भैंस अपनी भूरी तै भाई घणा दूध तोले, उसका काटा तैयार होवे अच्छी लाइन का, तो अपन यूज करना। इब तो अपने पे कोई ऑप्शन है कोनी भूरी खातर तो। हरियाणा का काली काटी आई है, तो मजबूरी में काला भूरा, मतलब काला झोटा लगाना पड़ा है अपने, क्योंकि अपने पे कोई भूरा ऑप्शन है नहीं इतना दूध का। जिस टाइम फुल रिकॉर्ड का कोई भूरा आ जाएगा भाई, 28, 29, 30 किलो दूध का, फिर जाके मजा आओगा। मैं तो नू बाट देखे जाऊँ, कोई न कोई भैंस इतना दूध तोले, उसका काटा तैयार होए। मन्ने बहुत खुशी होगी जे कोई भैंस भाई, क्योंकि अपन ऑप्शन मिल जाएगा दूसरा, अपने ही फिर अलग तै एक लाइन चाल पड़ेगी। इब इनके बुल है, रांझा है, बागी है, तो इनके ऊपर आप यूज कोन कर सकते अपनी भैंसां पे तो।